अनुवाद। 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 प्रकाशित वाला कि अप्रकाशित? हाँ, अप्रकाशित है। अभी संग्रह करत हूँ। अनुवाद में सबसे पहली अनुवाद करे हूँ। तो मैं अपन परिचय देना, मैं माटी के दिया हूँ। मैं सूरज नो हूँ, जेन जग ल अंजोर करहूँ। जैसे गांधी जैसे, उसमें जैसे। हाँ। तो मैं सूरज नो हूँ, जेन जग ल अंजोर करहूँ। मैं चंदा नो हूँ, जेन जग ल शीतल करहूँ। मैं तरई नो हूँ, जेन जग ल रद्दा बताहूँ। मैं घपटे अंधियारी ल मेटे बर बरत माटी के दिया हूँ। मैं घपटे अंधियारी ल मेटे बर बरत माटी के दिया हूँ। सग भर करत हूँ अंजोर, अंधियारी मेटे बर लगावत हूँ जोर। तन के बना लेंव तेल, मन के बना लेंव बाती, अब तेल के आगे सिराती। अब तेल के आगे सिराती, बर के खप के बुता जाहूँ। बुताए के पहिली एक खेप भभक के बर के खप जाहूँ। यही मोर आस हे, पूरन करबे भगवान, तोरे भरोसा। काम करके देश के लिए करके हम अच्छा छत्तीसगढ़ के करके चले गए। वही मन रद्दा बता दिया। छत्तीसगढ़ के ओमन चमकत हीरा हे। छत्तीसगढ़ के चमकत हीरा मन चिखला भीतरी दबे परे हे। गड्ढा कोनो चेक नहीं करत। बाहिर ले उड़ा के आए कचरा मन काई असन छछले बगरे। काई मन ल कगरिया के तीर म डुबकी लगा के उनला निकाल दो। ठाकुर प्यारेलाल सिंह डॉक्टर हे, हाँ, उनला निकालबो। काई मन ल कगरिया के, बाहिर फेंकन नहीं, उनला कगरिया देबो। काई मन ल कगरिया के तीर म डुबकी लगा के उनला निकालबो, त फरी पानी म धोआए ऊपर ले दगलग ले उन चमके लगही। त उन्हीं हमला रद्दा बताही, संकट ले हमला उन्हीं उबारही, उंखरे रद्दा म रेंग के हमन जुरमिल के रहि के खोजे सजबो। घपटे अंधियारी तभे भागही, छत्तीसगढ़ म संझाही। वो एकदम कह के। हो का गे? साहित्यकार हस, मन के भाव तो बता दो। नहीं, ये ह वास्तव में अभी जो स्थिति हे, ओकर दर्शन हे प्रत्यक्ष। का गुनत रहेन, का हो गे? छत्तीसगढ़ राज बनही त हम लोग हाँ, वही बात लगती है। अभी अब तक ना। का गुनत रहेन, का हो गे? दही घोरहा कपसा लिला गे, सीका के टुकटी, बिलइया के झपट्टी, हुकुर बुकुर खात हे, तुहूं देखावत हे, खा खा के मेछरात हे, हमर बर कोचिया नहीं बचावत हे। आज छत्तीसगढ़ का, का गुनत रहेन, का हो गे, दही घोरहा कपसा लिला गे। छत्तीसगढ़ राज बनाबो, शोषण मुक्ति होवय, हाँ। करे न? अब आते साठ छत्तीसगढ़ तो बनिस, फिर झपट दिन। झपट दिन। सीका तुरते भैया भुखाए रहेन, दुखाए रहेन, हिनमान सहि के जियत रहेन, तेखरे उबरे खातिर छत्तीसगढ़ राज बनाए। बज्राघात पड़ही तेला नइ जानत रहेन, गुनउल होगे संगी, पछतउल होगे, दही घोरहा कपसा। ठीक है।